सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सरकार बनावे के दावा पेश कर सकत हन मोदी। बिहार विधानसभा के आम चुनाव 2025 नीतीश कुमार के नेतृत्व में लड़ल जाए, भाजपा भी ई बात कहला। चंद्रबाबू नायडू 12 जून के लेतन आंध्र प्रदेश मुख्यमंत्री पद के शपथ। आज चुनल जा सकत हन मोदी संसदीय दल के नेता। 9 के हो सके शपथ ग्रहण समारोह। 10 जून से 6:30 बजे से 11:30 बजे तक चलत सरकारी स्कूल। अब लइकन ये गर्मी में मनपसंद स्कूल में ले सकत दाखिला। संसद भवन के बाहरे 3 गो संदिग्ध के गिरफ्तार कैल गेल है। चंडीगढ़ एयरपोर्ट पर एगो महिला सिपाही सांसद कंगना रनौत के मारल थप्पड़ कहल अपशब्द। तिहाड़ जेल में कैदी सभे के बीच हुए खूनी संघर्ष। आंध्र प्रदेश में इतना पानी बरसल कि बाढ़ से खतरा उत्पन्न हो गया। किउल जंक्शन पर खाड़ पटना जेसीडी मेमू ट्रेन में लग गेल आग। आग पर पावल गेल काबू। गाजा के स्कूल पर होल इजरायली हमला, जकरा में 33 आदमी के जान जाए के है खबर। अल्जीरिया में बाढ़ हो गई एकदम से बेकाबू। सूडान में सेना और अर्ध सैनिक बल के बीच होल संघर्ष। 100 आदमी के जान जाए के है खबर। ग्वाटेमाला में होल ज्वालामुखी विस्फोट। आमस में जीटी रोड पर खाड़ ट्रक में एगो कार मारल जोरदार धक्का, जकरा में बाप बेटा समेत 3 आदमी के हो गए मौत। बट वृक्ष पूजा के दौरान कोच के कोटेश्वर महादेव मंदिर भी एगो बर के पेड़ पर भौरा फड़क गलन, कितने वर्ती के कर दिलन घायल। इमामगंज में आंधी से टूटल बिजली के 36 गो पोल। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में ऑस्ट्रेलिया ओमान के त युगांडा पापुआ न्यू गिनी के हरा दिलक। लक्ष्य सेन इंडोनेशियाई ओपन बैडमिंटन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। म्यूनिख निशानेबाजी में सरबजीत सिंह स्वर्ण पर दागलन निशाना। न्यूयॉर्क के पीछे खतरनाक दुनिया भर के दिग्गज खिलाड़ी उठौलन सवाल। चली चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।